और जानू, चुम्मा नहीं दे, नहीं तो निपटा दूँ। कैसे, अभी स्कूल नहीं जाता? स्कूल तो रोज जाता भाई रे। दादा, तो मोर से झूठ बोलबे, मैं तो रोज जाता, तो कहा ना? तो भाई, मैं कन्या शाला जाता ना भाई रे। कन्या शाला जाता? तो? ऐसे भाई? तो इसी डोकरे के माँ करा फोन कर रहे हूँ। तो चल आज स्कूल। काबर भाई? काबर, आज गुरुजी कहे ना, अगर स्कूल नहीं जाबे ना, तो आज तोला निपटा देही गुरुजी। हाँ, हाँ, जहाँ ना। हाँ, चल तो। चल। भाई, कल के होमवर्क कल बना के दे। नहीं तो बनाया नहीं किसी ने। तोला कम नहीं थकावा यार। होमवर्क नहीं बना बेटा, तोला गुरुजी निपटा देही। निपटा, निपटा। मैं तो बना के आया ना, ये देखा रे। आगे से बोले। ए, बच्चे। Good morning, good morning. Sit down. ए, कैसे आज कमरा खाली खाली दिखत हे? अउ सब लइका मन कहाँ हे जी? पाँच झन गुरुजी, तुमन मन लाइन मारत हा तुमन। चुप बे, तो रात दिन के शिकायत हे खाली, अपन आप मन देख पहली तैं। अब मोर सीट कहाँ हे? कुर्सी मोर। चल लेके आ तो, पोंछ के रख एकदम। वो दिन उसने बिना पोंछे रख दे रहे, बैठे रहे, हम पाछू डहार से ना आके देखा, बस देख देख के नाक में पड़ा था। ये कैसे करा सकता है? साफ करा गुरुजी। ये तरीका है साफ करे के तो, इसने साफ करता है। चल, चल, जा बैठ जा। हाँ, चला जी, आज के हाजिरी बोलिहा तुमन, है ना? Yes sir. सागर। Yes sir. Avinash. Yes sir. साहिल। Yes sir. तरुण। Present sir. Sandeep. हाँ सर। रोशन। Yes sir. ये ह काय रे तुमन के रे? यस सर जी, उन उधारी छूटा रहता दिमाग मोर बल टपा रहे सर। इसने बनाथा तुमन ने ही? ना गुरुजी, आज करे। एक के हाजिरी दूसरा बोलथा, गुरुजी ला तुमन वह उल्लू बना, ना सर जी, तुमन के बदमाशी ज्यादा हो जात हे। तो दादा बुला के लाबे, टीसी कटवा के वहाँ हिसाब किताब तो बराबर। ना गुरुजी, मत कर, गुरुजी, मत कर, गुरुजी, मत कर। उसने मत कर गुरुजी। चल बे, रोई बंद कर तो, बैठ चुपचाप, है ना? आइए, अंदर अमीन सर। अंदर तो आइच गे हस बे, अउ कतका घुसबे तैं? अउ ये का अंग्रेजी तैं धनिया बोल देथस पूरा, हाँ? सर, मोर जिंदगी में बहुत परेशान हे। अगर मैं दिमाग पर अंग्रेजी में कम हे, सर। चला बे, बैठा अपन सीट में जाके। चला, क्लास लेथों तुमन के आज तरीका से। चल, बैठ, चल। जय हो। अरे सर्दी बढ़ गे, तो रेट कैसे बढ़ गे रे? सही कहत हस भाई। चला, हमन आज के कक्षा ल चालू करबो, अब पढ़बो अउ लिखबो अब। Yes sir. चला जी, आज तुमन ला मैं एक ठो सवाल करत हंव, है ना? Yes sir. चल सागर, खड़े हो जात हस। चल, तैं बता, काल कै प्रकार के होथे? मैं नहीं जाना सर। मैं जानता सर। तैं कब ले होशियार हो गे बे? तैं कोन नहीं जानी सर, ये जनरल नॉलेज हे। ले चल, ठीक हे, तब चल बता। सर जी, दू ठो काल होथे, एक ठो मिस कॉल, जेला टूरी मारथे, अउ एक ठो महाकाल। हर हर महादेव। कोन बात नहीं पर महाकाल दादा। छी रे, काय कोन के तमाशा हे बे? हिंदी के क्लास में विज्ञान के कार्बन डाइऑक्साइड ला छोड़ दे। गुरुजी, मोर हाथ पिरात, घर में हाथ ला छोड़ के, हाँ। चल बे, तुमन के रोज रोज के नौटंकी हे। हाँ गुरुजी, मोर हाथ में चार्जिंग चढ़ा लगे हे। चल जा बे भाई, जा। Yes sir. जा बे। बासी खाबे घर में। चला बताओ, ये क्लास के सब ला बेवकूफ लड़का कोन हे, खड़े हो जाओ। अच्छा, तो तैं बेवकूफ हस, तैं मारत हस नहीं? नहीं गुरुजी, तू अकेला खड़े रहे, तो मोला अच्छा नहीं लगे। तेरे पर थोड़ा सा मुंह खड़ा हो गुरुजी। चल बे, बैठ जा गधा। हाँ, तुमन के टांग खींचे चालू कर देथस। हाँ। गुरुजी, मैं तुमला एक ठो सवाल पूछत हंव। पूछ बेटा, पूछ ले, चल, काय पूछत हस, बढ़िया बात हे, चल। मोर ये सवाल हे गुरुजी कि ज्यादा बोइर खाए ला का होथे? अउ का होही बे? पेट पिराही ज्यादा से ज्यादा, अउ का होही? गलत गुरुजी। त का सही हे बे? गुरुजी, ज्यादा बोइर खाए ला बोइर सिरा जाथे। ऐसे? हाँ। आप जाने हमें बे। हाँ। चल सर, चल तो तैं खड़े हो जा। तैं मोला ऐसे सुना तो चल। कैसे सुना सर? अरे ऐसे सुना, ऐसे। कैसे सुना? अरे दीपावली के ऐसे सुनाता है मोला। नहीं जाना सर। ए, चल स्वेटर वाला तैं खड़ा हो, चल। चल बेटा, तैं मोला ये बता कि महात्मा गांधी के जन्म कब हुआ? गुरुजी, मैं यहाँ पढ़े आथंव, मैं काकरो जनम कुंडली निकाले ठेका नहीं ले। बस। ए I card वाला, चल खड़े हो जा तैं। यस सर। तैं मोला ये बता कि जेला सुनाई नहीं देवय, ओला का कथे? ओला का सर जी? वो सुना पावे ना, दाई दो का सुना रहा, सुना पावे नहीं। अबे भैरा कथे बे, भैरा ओला गधा, कछुत ला नहीं जाना तुमन बे, समझा समझा के पूरा मोर दिमाग कंझा गे। इकरे बर गुरुजी मन के चुंदी झड़थे, आज समझ में आइसे मोर। चल बैठ। आओ सर जी, बैठो ना। चला मोला आज ये बतावा कि काकर काकर घर में तुमन के टॉयलेट बने हे? सर जी, हमर आलू भाटा बने। हाँ, सर जी, हमर दाली भाजी। गुरुजी, आज तक कुकरी पोटा। गुरुजी, हमर पताल से बने। हमर तो धनिया, हम पताल की चटनी। अबे टॉयलेट पूछत हंव, टॉयलेट, बाथरूम, शौचालय, डब्बा धर के जाथा ते, तुम्हर साग सालन नहीं पूछत हंव मैं। चला ठीक है, तो तुमन आज के छुट्टी, आज तुमन जावा, अउ कल आहा जल्दी तुमन, अउ सुबह आहा ना तुमन ला सूर्य के मैं ना सैर कराहां, सूर्य के बारे में बताहां तुमन ला, सूर्य के दर्शन कराहां तुमन। मैं जाऊँ गुरुजी, अब तो हमर दे दे, तमाखी बोला, तुझे मुन्नी जान दे, मजाक घर पे जात हूँ। गुरुजी, तो मैं मछली धरे रहा। ए, काबर बे? गुरुजी, मैं कल गोबर सींचे जाऊँ, बाबू नहीं जाऊँ, ओतके दूर। गुरुजी, हम नहीं चला। गुरुजी, मैं कल भाई, ये गुरुजी, सब कुछ आज तो मजा आना चाहिए। दोस्तों, हमन के अगर तुमन ला वीडियो अच्छा लगिस होही तो कमेंट करा, शेयर करा और लाइक करा।